ओए सुन, जादा परेशान मत होए कर, नींद नइ आही त भुलाबे मत, काबर कि कोई हे जो तोर लिए रात भर परेशान हो सकत हे। काबर कि तैं परेशान मत हो के, मोला पता हे कि तैं फिर से वही सेम कहानी सुनाबे, वही जो तोर दिल टूटे हे, अउ फिर से ओला वापस भुलाए के जिद म लग जाबे। मोर मोटिवेशन के भी कोई असर तोर ऊपर नइ दिखिस। मोला पता हे कि तैं फिर से रोए ला लग जाबे, लेकिन मैं तोला खुश रखने के लिए, काबर कि तैं फिर से अपन जिंदगी म चलने लग जा। जे रास्ता अधूरा हे न तोर जिंदगी म, ओ रास्ता ला बदलबे। अउ सुन, मैं रहेंव ओ रास्ता म, जो वक्त हे, जे वक्त से तैं आज गुजरत हस। दिल दुखथे सबके, एमा कोई अलग बात नइ हे कि आज तोर दुखत हे, लेकिन एक बात रहिस हे कि कुछ टाइम बाद सब ठीक होने लगथे। जब जिंदगी के नए लोग मन से मिलथे, जब जिंदगी के हर एक दिल बदलने लगथे, तैं बस अपन आप ला बिजी रख, सब ठीक हो जाही। तैं जाने दे बस ओकर हाल म। वो तोर होतिस त तोर होतिस ना, आज वो नइ हे त तैं हस ना, जाने दे ओला। सुन, जादा परेशान मत होए कर, नींद नइ आही त बता देहे कर, काबर के कोई हे जो तोर लिए परेशान हो सकत हे। ओए, अउ सुन, तोर सेम कहानी सुनने के लिए मैं बार बार तैयार हूँ यार। बस जादा परेशान मत होए कर, सब ठीक हो जाही।